बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आर्गन सिस्टम्स में अॼु असां चौथे सेक्शन खे डिस्कस कयूं पिया, जेको आहे एक्सक्रीटरी सिस्टम। एक्सक्रीटरी सिस्टम सिंपल असां हिनखे चवंदा आहियूं त असांजी जेका ब्लड आहे, ब्लड में जेको वेस्ट मटीरियल आहे या ब्लड में जेको वेस्ट बाय प्रोडक्ट ठहे पियो, या उन खां बाद के अहिड़ा न्यूट्रंस या के अहिड़ा एलिमेंट्स या के अहिड़ा असांजा मादा अची विया आहिनि ब्लड में, उन्हनि खे असां मैनेज करण जे लाइ कहिड़ियूं कहिड़ियूं स्ट्रेटजीज़ अप्लाई करे असां उनखे ॿाहिरि कढूं पिया। उन खां बाद वरी सेकंड पॉइंट त असांजी ब्लड में एक्सेसिव मटीरियल अची वियो आहे, एक्सेसिव न्यूट्रंट्स अची विया आहिनि, त उन्हनि खे बि असां पंहिंजे जिस्म मां ॿाहिरि कढण जे लाइ स्ट्रेटजीज़ जेके अप्लाई कयूं पिया या जेको सिस्टम रखियलु आहे लिविंग ऑर्गेनिज़म्स में, त उनखे असां समूरो हिकिड़ो अलॻि सां सिस्टम डिस्कस कयो आहे, जेको आहे एक्सक्रीटरी सिस्टम। त के वरी अहिड़ा शागिर्द हूंदा आहिनि जेके चवंदा आहिनि त असांजो जेको एलिमेंट्री कैनाल आहे या जेको असांजो डाइजेस्टिव सिस्टम आहे, उहो बि असांजे जिस्म मां ॿाहिरि ख़ारिज थिए पियो, त इनखे असां एक्सक्रीटरी शो रहंदो आहे, इनखे असां अलॻि शो कयो आहे। त इन जो सिंपल रीज़न इहो आहे त एक्सक्रीटरी, जीअं मां अॻु में ॿुधायो, त असां ब्लड खे साफ़ पिया कयूं। ब्लड में एक्सेसिव मटीरियल आहे, उनखे असां मेंटेन कयूं पिया, त इन जे लाइ हिनखे असां अलॻि कयूं पिया। त प्यूरिफिकेशन ऑफ ब्लड हिकु, ॿियो त जेको एक्सेसिव मटीरियल अची वियो आहे, जीअं असां वटि हिकिड़ो मेन एग्ज़ाम्पल आहे विटामिन सी जो। विटामिन सी असांजो जेको बॉडी आहे इहो स्टोर न कंदो आहे, जेका बि असां दाख़िल कई आहे विटामिन सी, जिस्म जी जेका कंज़प्शन हुई, जेका ज़रूरत हुई, उहा करे छॾी, हाणे बची पियो इहो काॾे वञे, पोइ उनखे असां छा कंदा आहियूं, नेकाल करे छॾींदा आहियूं पंहिंजे जिस्म मां। त सिर्फ़ु असांजो ईअं न चइजे त वेस्ट मटीरियल जेको आहे उहो असांजो ख़ारिज पियो थिए, इन में असांजो वाटर बॉडी जो बि मेंटेन थिए पियो। एक्सेसिव वाटर आहे, हाणे वाटर जेको आहे इहो ख़राब त न थियो न, जेकॾहिं ईअं असां चऊं। या उन खां बाद असांजो जेको आहे विटामिन सी, उहा बि त असांजी ख़ारिज ईअं चऊं त उहा ख़राब त न आहे न। जॾहिं असां लफ़्ज़ चऊं पिया प्यूरिफिकेशन, त इन सां गॾु असां इहा बि प्रॉपर्टी इन जी डिस्कस करे सघूं था, त ज़रूरी न आहे त वेस्ट ई मटीरियल हुजे। उन खां बाद असां मुख़्तलिफ़ ऑर्गन्स हिते लिखिया आहिनि, हिकु आहे लंग, ॿियो आहे किडनी, टियों आहे लिवर, चौथों आहे स्किन। त इहे चार अहिड़ा ऑर्गन्स आहिनि जंहिंजे ज़रिए असां पंहिंजी रत खे प्यूरिफाई कंदा आहियूं, असां पंहिंजे रत में जेके ॿिया न्यूट्रंट्स आहिनि उन्हनि खे बि बैलेंस रखंदा आहियूं। कॾहिं कॾहिं तव्हां ईअं बि ॾिठो हूंदो त असांजो जेको पघर निकिरंदो आहे कपिड़नि ते अची वेंदो आहे, उन कपिड़नि ते अछा दाग थी वेंदा आहिनि, त इहो छा आहे? त इहे असांजा एक्सेसिव न्यूट्रंट्स आहिनि जेके असांजे पघर जे ज़रिए ॿाहिरि निकिरी आया आहिनि। पाणी आहे, पाणी बि जेको आहे उहो बैलेंस थियो आहे, जेको एक्सेसिव हुयो। या उन खां बाद ॿियो वरी इन जो जेको असां रीज़न जेकॾहिं डिस्कस कंदासीं त उन में इहो बि अची सघे थो त असां पंहिंजे बॉडी जे टेम्परेचर खे बि जेको आहे बैलेंस रखूं पिया। कीअं? जॾहिं पघर असांजो ॿाहिरि निकिरे पोइ एवापोरेशन थिए पई, त असांजी बॉडी जेको टेम्परेचर आहे उहो मेंटेन रहे पियो। त इन जा खोड़ सातरा रीज़न्स थी सघनि था। असांखे सिर्फ़ु एसी ताईं न आहे बीहणो त हीउ जेको आहे वेस्ट मटीरियल आहे।
जेको हिन में असां डिस्कस अॼु कंदासीं उहो कंदासीं किडनी खे। त किडनी असांजे रत खे कहिड़े तरीक़े सां साफ़ करे पियो या असांजे ब्लड खे बैलेंस्ड बणाए पियो। ही जेकी ॿिया आहिनि इन्हनि जो असां इन्हनि में लंग्स खे डिस्कस अॻु में करे चुका आहियूं, रेस्पिरेटरी सिस्टम में स्किन खे थोरो घणो बयानु कंदासीं, लिवर खे बि थोरो घणो बयानु कंदासीं, पर इन्हनि खे असां वरी डिटेल में ॿिए कंहिं सेशन में रखंदासीं। जेको अॼु असांजो एलिमेंट्री लेवल ताईं साइंस जो पर्पज़ आहे उहो आहे किडनी। त किडनी जो स्ट्रक्चर थोरो हिन तरीक़े सां आहे त किडनी जो जेको ॿाहिरियों हिसो आहे उनखे चइबो आहे कॉर्टेक्स। उन खां बाद असांजो टियों नंबर अचे पियो मेड्यूला। उन खां बाद हिते वरी जेको स्टोर थिए पियो इहो आहे रेनल पेल्विस। हाणे कॉर्टेक्स ऐं मेड्यूला इते असांजा ही ॿाहिरां प्रोटेक्टिव आहिनि। हिन में अंदरि हिते छाणी रखियल आहे हिन हिसे में। उन खां बाद इहा छाणी जेको पंहिंजो मटीरियल मोकिले पई उहो हिते पहुचे पियो। इतां वरी यूरेटर जे ज़रिए यूरिनरी ब्लेडर में अचे पियो। यूरिनरी ब्लेडर यानी हिकु ॻोथरी आहे जिते अची जमा थिए पियो। उन खां बाद यूरेथ्रा आहे। यूरेथ्रा हिकु ट्यूब आहे जंहिं ट्यूब जे ज़रिए उहो ॿाहिरि निकिरे पियो। उन खां बाद ही असांजो जेको प्रोसेस समूरो आहे उहो हिन किडनी जे सब पार्ट्स सां रिलेटेड आहे, कॉर्टेक्स मेड्यूला। त छाणी जेका आहे थिए पई या जेको कुझु इहो प्रोसेस थिए पियो त इहो छा खे थो थिए, ब्लड खे थो थिए। ज़ाहिरी ॻाल्हि आहे ब्लड किडनी ताईं वञी पहुचे पई, यानी असांजी समूरे जिस्म जी जेका रत आहे उहा किडनी मां क्रॉस थिए पई। जॾहिं उहा किडनी मां क्रॉस थिए पई त उन मां जेकी एक्सेसिव न्यूट्रंट्स आहिनि ॿाहिरि निकिरनि पिया। उन खां बाद जेके वेस्ट मटीरियल यूरिन आहे उहा बि ॿाहिरि निकिरे पई। यूरिन में असांजी जीअं मिसाल जी तौर ते असां रेस्पिरेटरी सिस्टम में डिस्कस कयोसीं त नाइट्रोजन बि असांजे जिस्म में दाख़िल थिए पई, यूज़ थिए पई। पर उते वरी उनजो जेको मटीरियल आहे कुझु अहिड़े तरीक़े सां डिसऑर्डर में रिएक्शन करे वियो आहे त उहो वरी यूरिन असांजो ब्लड जे ज़रिए किडनी ताईं पहुचे पियो। किडनी मां वरी उहो ॿाहिरि ख़ारिज थिए पियो। या वरी नाइट्रोजन जेको हिकु असांजो एलिमेंट आहे उहो बि जेको ॿियनि एलिमेंट सां रिएक्शन करे वञे थो उहो बि ॿाहिरि निकिरे पियो। उन खां बाद खोड़ सातिरा अहिड़ा ॿिया आहिनि जेकी इन ज़रिए ॿाहिरि असांजे जिस्म मां निकिरनि पिया। अच्छा, हाणे असां इनखे ॾिसंदासीं त जेका किडनी आहे उहा रत खे त साफ़ करे पई, असांजे वाटर खे बि मैनेज करे पई। इन सां गॾु इन जा जेके ॿिया जेके फंक्शन्स आहिनि उन ते बि थोरो ईंदासीं त इहा असांजे ब्लड खे बि कंट्रोल करे पई, ब्लड प्रेशर खे। त जेको असांजे किडनी जो फंक्शन आहे उहो उन मां हिकु अहिड़ा ईअं खणी असां चऊं त उहो वरी अॻिते असां पढ़ंदासीं, पर उनजो सिंपल जेको आहे इंट्रोडक्शन उहो इहो, उन मां अहिड़ा ग्लैंड्स ॿाहिरि निकिरनि पिया जेके ब्लड प्रेशर ते अफेक्ट कनि पिया, उनखे कंट्रोल कनि पिया। उन खां बाद इहे असांजे बॉडी जे टेम्परेचर खे बि कंट्रोल कनि पिया। जॾहिं उहो मटीरियल ॿाहिरि निकिरे पियो या उहे ग्लैंड्स उन मां रिलीज़ थियनि पिया, ऐं उनखे एड्रेनल ग्लैंड्स बि चइबो आहे। पर इहे असांजा डिटेल में हिन सेशन में असां न पढ़ंदासीं, छो उन्हनि खे असां अॻिते इनशाला मैट्रिक जे सिलेबस में कवर करे वेंदासीं। छो त असांजा किडनी जा जेके हिन में सब पार्ट्स आहिनि उन्हनि खे बि इनशाला असां मैट्रिक जे लेवल में पढ़ंदासीं। सिंपल जेके असांजा कॉन्सेप्ट्स आहिनि उहे असांखे
इन लेवल ताईं मिलियल आहिनि। उन खां बाद असां अचूं पिया लिवर ते, त असांजी जेका बॉडी आहे, बॉडी में जेका रत दिलि ॾांहुं अचे पई उहा समूरी यूज़ थींदी अचे पई ऑक्सीजन, वरी उहा बाद में जॾहिं मोटी दिलि ॾे पई वञे त उहा लिवर मां बि गुज़रे पई। त खोड़ सारा अहिड़ा मटीरियल्स आहिनि, अहिड़ा बाय प्रोडक्ट्स आहिनि जेके यूज़फुल हूंदा आहिनि, उहे स्टोर थींदा आहिनि लिवर में। उन खां बाद या वरी वेस्ट अञा मटीरियल आहे उहो वरी काॾे पियो वञे, उहो फॉरवर्ड वरी साॻियो ई थींदो आहे लंग्स ॾे, लंग्स मां उहो वरी ॿाहिरि मटीरियल निकिरे पियो। त इहे ॿ पाण में ईअं सम्झो त असांजा इंटरलिंक बि थी विया, इन्हनि जो पाण में हिकु रिलेशन बि आहे रत खे साफ़ करण में। उन खां बाद स्किन असांजो तमामु सिंपल आहे, त स्किन मां असांजो पाणी जेको आहे स्वीट ग्लैंड्स ॿाहिरि निकिरनि पिया, पघर ॿाहिरि निकिरे पियो, जंहिंमें कैल्शियम, खोड़ सातरा ॿिया विटामिन्स, उन खां बाद खोड़ सातरा ॿिया न्यूट्रिएंट्स ॿाहिरि निकिरी अचनि पिया। असांजे जेका बॉडी जी टेम्परेचर आहे उनखे बैलेंस कनि पिया ऐं खोड़ सातरो ॿियो असांजे सिस्टम खे कोऑर्डिनेट बि कनि पिया। त सिंपल असांजो इहो इंट्रोडक्टरी हिकु सिंपल एक्सक्रेटरी सिस्टम जो हुयो। उन खां बाद हिन में जेके डिसऑर्डर्स थियनि पिया, डिसऑर्डर्स कहिड़े किडनी जे हवाले सां, त किडनी में जॾहिं असां न्यूट्रिएंट्स खोड़ सातरा खाई वञूं था, उहे छा पिया थियनि जॾहिं छाणी में अचनि पिया, कहिड़ी छाणी जेका किडनी जी आहे, त जॾहिं उहो एक्सेस मटीरियल आहे या उते रुकियल आहे, थोरी झट जे लाइ बीहे पियो, त उहो कंडेंस थिए पियो। जीअं मिसाल जे तौर ते असां हिकिड़ो एग्ज़ाम्पल वठूं त के अहिड़ा हूंदा आहिनि मटीरियल्स जेकी टेम्परेचर घटि वधि थियण ते कंडेंस थींदा आहिनि, लिक्विड जे तरे में ॼमी पवंदा आहिनि। असां खोड़ सातरा अहिड़ा ॾिठा बि आहिनि। जीअं मिसाल जे तौर ते असां हिकिड़ो लिक्विड खयूंसीं जंहिंखे असां हिकु बर्तन में रखी छॾींदा आहियूं, बाटली में टप में रखंदा आहियूं, त उन्हनि जा जेके हैवी न्यूट्रिएंट्स हूंदा आहिनि उन जे तरे में वञी फिक्स थी वेही रहंदा आहिनि। त अहिड़े तरीक़े सां जॾहिं किडनी में बि अहिड़ा खोड़ सातरा कैल्शियम आहे, विटामिन सी आहे, फास्फोरस वग़ैरह वग़ैरह, त उहे जॾहिं एक्सेस में वञनि पिया उहे कंडेंस थियनि पिया। जॾहिं उहे कंडेंस थियनि पिया त उहे हिन छाणी खे ब्लॉक कनि पिया। जीअं असां सिंपल बजरी छाणींदा आहियूं, छाणी जेका उन ते बजरी वेंदी आहे, आली थोरी हूंदी आहे त उन छाणीअ खे चिंबड़ी पवंदी आहे, उन मां छणंदी न आहे। त अहिड़े तरीक़े सां उहे जेके न्यूट्रिएंट्स आहिनि उन छाणीअ खे ब्लॉक कनि पिया। जॾहिं उहे ब्लॉक कनि पिया त अफेक्ट छा पिया थियनि, ऑर्गन्स अफेक्ट पिया थियनि। जीअं असां ॾिसंदा आहियूं त छाणी असांजी जेका बजरी छाणींदा आहियूं या त उहा फाटी पवंदी आहे, हिकिड़ो इहो बि आहे, या उन खां बाद बंदि थी वेंदी आहे, वरी उनखे असां साफ़ कंदा आहियूं। त हिन में बि अहिड़ा ॿिनि क़िस्मनि जा डिसऑर्डर्स थी सघंदा, या त उहा छाणी जेका आहे ख़राब थी पवंदी, न छाणे सघंदी, या वरी उहा ब्लॉक थी वेंदी। पर असांजो जेको डिसऑर्डर आहे उहो हूंदो आहे घणे तर त उहा छाणी बंदि थी वेंदी आहे। छो त उन में अहिड़ा न्यूट्रिएंट्स अची वेंदा आहिनि जेके उन मां छाणिजी न सघंदा आहिनि, जंहिंखे पोइ असां चवंदा आहियूं किडनी स्टोन। इन जो बि असां टेक्नोलॉजी जे ज़रिए हल ॻोल्हे वरितो आहे, जंहिंखे असां डायलिसिस चऊं पिया। हाणे डायलिसिस सिंपल असां जेको प्रोसेस आणियूं पिया, मशीन आहे, असां मशीन में उहा रत दाख़िल कराईंदा आहियूं। असांजी जेका हिकिड़ी एड़ी आहे आर्टरी, उन मां असां रत खणूं पिया। वरी जेका वीन आहे मोटाए वञे पई असांजे ॿांह मां रत, वरी मशीन मां जॾहिं साफ़ थी रत अचे पई त वरी असां उन वीन में दाख़िल करे छॾींदा आहियूं।
त जीअं जेको रत जो प्रोसेस आहे उहो अफेक्ट न थिए। जेकॾहिं इहो उबतो अफेक्ट थियो त विदिन जेको आहे सेकंड्स इंसान जेको आहे एक्सपायर बि थी सघे थो। त असांजो प्रोसेस छा हूंदो आहे, आर्टरी मां रत ईंदी आहे, उहा असां मशीन मां आणींदा आहियूं, साफ़ थींदी आहे, वरी वीन में मोटी वेंदी आहे। त मशीन में वरी असां केमिकल्स यूज़ कंदा आहियूं, जेके केमिकल्स छा कंदा आहिनि, सेपरेट कंदा आहिनि। छाखे सेपरेट कंदा, जेको यूरिन आहे ब्लड में या एक्सेस मटीरियल जेको आहे, जेको जहिड़े तरीक़े सां किडनी उनखे बैलेंस करे पई, अहिड़े तरीक़े सां उहा मशीन उनखे बैलेंस कंदी आहे, वरी ॿिए पासे ॾांहुं साॻियो ई वरी असांजे जिस्म में दाख़िल थींदी आहे। उनखे चइबो आहे किडनी जो डायलिसिस। उनखां बाद ॿियो इन में असांजो अचे पियो हल। इन जो हल इहो आहे त हिकु असां मशीन जे ज़रिए उनखे साफ़ कंदा रहूं, या वरी ट्रांसप्लांट कयूं, ॿी किडनी उते लॻायूं। त सिंपल असां जा इहे ॿ इन जा सॉल्यूशंस आहिनि। हिकु त असां उन मशीन जे ज़रिए उनखे साफ़ कंदा रहूं, ॿियो ट्रांसप्लांट कयूं। उनखां बाद हिकिड़ी ॿी जेका इन में असां एक्स्ट्रा ॻाल्हि डिस्कस करण वारा आहियूं, त एक्सक्रीटरी जे सिस्टम में जेका असांजी रत साफ़ थिए पई मशीन जे ज़रिए, त उहा असांजी परमानेंट सॉल्यूशन न आहे। उहा जॾहिं साफ़ त थिए पई, पर उन में ईअं सम्झो त असांजी अहिड़ी बीमारी आहे जेका विदिन मंथ्स प्रोसेस भली हलायूं, उन में इंसान जेको आहे उहो एक्सपायर थी सघे थो, चांसिस आहिनि। वरी उनखां बाद के अहिड़ा पेशेंट्स बि आहिनि जेके कुझु लॉन्ग अरसे ताईं सर्वाइव करे सघनि पिया। उनखां बाद ट्रांसप्लांट जो जेको आहे उन में इहे पॉसिबिलिटीज़ आहिनि, जेकॾहिं असांजो फिजियोलॉजी सिस्टम ॿिए कंहिंजी किडनी खे एक्सेप्ट करे पियो, असां उहा किडनी लॻाईसीं, उहो उन सां मैच थी वियो आहे, उहा असांजे किडनी असांजे बॉडी में जेका परफॉर्म करे पई फंक्शन, उहो नॉर्मल हलंदो। पर जेकॾहिं उहा किडनी फंक्शन करे पई, उन सां मैच बि थी वई आहे, पर उन में कुझु एबनॉर्मलिटीज़ आहिनि या कुझु अहिड़ियूं शयूं आहिनि जेका असांजे जिस्म सां सही तरीक़े सां फंक्शन न पई करे सघे, तॾहिं बि इंसान एक्सपायर थी सघे पियो। पर इन में इहा बि पॉसिबिलिटी हूंदी आहे त जेकॾहिं उहा किडनी उन असांजे फिजियोलॉजी सां सही तरीक़े सां कमु करणु हले पई, त इन में लॉन्ग अरसे ताईं इंसान सर्वाइव करे सघे थो इन ट्रांसप्लांट जे ज़रिए।